और आपके बीच में तिजबे अमर फल पिंगला को दे दिया भरथरी ने, भरथरी ने पिंगला को दे दिया, क्योंकि मोह के वशीभूत था, प्रेम में था। अर उसका पिंगला का प्रेम सही से, जैसी दादा की कथा कहती है, वा न्यू सोचा, तू जी कै के कटेगी, जब सही से मर जाएगा, तू सही से ने दे दे ना। उसने सही को दे दिया, सही का याराना वेश्या से, उनका वेश्या बिना जी नहीं लागे, न्यू बोल्या, ओए, के कर डांगे, वेश्या जीणी चाहिए। उन वेश्या को दे दिया। वेश्या न्यू सोची, कितने भुंडे काम करे सै, आगे किसी कुंड में लगी तने। यो फल तू अमर फल राजा ने दे दे, जनता को सदा के लिए न्यायप्रिय राजा मिलेगा, अर तन्ने इनाम मिलेगा, अर तू बदले में अपना सुख तै जिंदगी काटिए, बुरे काम छोड़ दिए। बात या है, वो फल घूम फिर कर राजा भरथरी आगे आ गया। एकदम त्योर पाट गया, बिकरमा का ध्यान आ गया। अरे बिकरमा जो कह था वा साच होती लागे है। सभा में बुलाया पिंगला को, न्यू बोल्या, पिंगला, तेरे को अमर फल मन्ने दिया था। न्यू बोली, महाराज दिया था। न्यू बोल्या, को फांक बच रही हो तो मन्ने भी दे दे, मैं भी को हफ्ता 10 दिन बच जाएगा मेरा भी। न्यू बोली, इसा सुवाद लग गया महाराज, उस दिन ले लिया तो ले लिया, इब तो कान्ना भी ना बच रह्या। आंख्यां में आंसू आगे, काढ़ के फल न्यू बोल्या, ले बेईमान, एक और खा ले। एकदम जैसे 100 मटके पाणी पड़ गया। के बोलूं भरतार, तेरे तै बतलावण जोगी कोन्या। आज मैं सब रायां तै झूठी, आंख मिलावण जोगी कोन्या। राजा भरथरी का विश्वास उठ गया दुनियादारी से, सर का ताज तार के डोडी पर धर दिया, राज की तेग ठा के खूंटी के टांग दी। सा पागल जैसा हाल हो गया। अर लिकड़ के चाल्या तो नगरवासियां ने घेर लिया। न्यू बोल्या, महाराज कड़े जा है? न्यू बोल्या, भाई इससे अच्छा होता अगर कोई क्षत्रिय युद्ध के मैदान में कोई योद्धा मेरी छाती में वार करता तो मैं शहीद कहलाता। आज बोल्या, मेरे कुणबे ने मेरे पीठ में वार करे। एक बात में राजा भरथरी कहते हैं, क्या कहते हैं? जय हो महाराज जी, 200 रुपये का आशीर्वाद दिया। Our new कहा, भाई लेडीज गैल नहीं गाओगे तो अच्छे रहोगे, आपका मैं ध्यान रखूंगा जी, मेरी शिकायत नहीं पाओगी जी। चाहे मेरा काम घट जियो, चाहे थोड़ा रह जियो, पर मैं आपके उलाहने में नहीं आऊंगा जी, ये मेरा वादा आपसे। जय। और तो मैं क्या शब्दावली कहूँ, बोल सुणना भाई, शब्द सुणना। ए रे लोगो, छतरी मारे सन्मुख करके, आप सामने होके। अरे बैरी मारे गला काट दे या पीर मार दे रोके। छतरी मारे सन्मुख होके, आप सामने होके। बैरी मारे गला काट के, पीर मार दे। छतरी मारे सन्मुख करे, आप सामने होके। बैरी मारे गला काट के, पीर मार दे रोके। बैरी मारे गला काट के, पीर मार दे। बैरी छतरी मारे सन्मुख करके, आप सामने हो गए। अरे बैरी मारे गला काट दे, भाई बीर मार दे रोके। पहली कली में के कहे? एक बांका भूल्या भाई मारे। बांका भूल्या भाई मारे। धोखा जाल रचा के। कुसंग मार दे स्वर्ग लोक तक कड़वे फल ने खाके। सगड़ का संगी रावण था। कबीर जी 100 रुपए का पुरस्कार और देते हैं, बार बार धन्यवाद। शोभित भाई 100 रुपए का पुरस्कार और देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। नगरवासी न्यू बोले, महाराज, तू तो राजा है। न्यू बोला, राजा सूं। न्यू बोला, राजा नै भी के दुख सै? राजा भरथरी न्यू बोला, अरे लोगो, भरी पब्लिक मां न्यू बोला, सुणो, मन्नै के दुख सै, के दुख सै। पहला दुख विक्रम का सै। पहला दुख विक्रम का सै। दूजा दुख इस बैरण का। नहीं गारड़ू बैद मिल्या, मन्नै पिंगला मुई चरण का। तीन दुखां में, तीन दुखां में, तीन दुखां में शरीर सूख जा, तीन दुखां में शरीर सूख जा। दुख हो जा अट पैरण का। वीर मर्द का बोल पाट जा, के हक सै उड़ै ठहरण का। वीर मर्द का बोल पाट जा, के हक सै उड़ै ठहरण का। अरे पिंगला ना थी असल खून की। पिंगला ना थी असल खून की। नहीं आत आबरू खो। तेरी माँ का काट दे, तीर मारे, छतरी मारे, आप सामने हो गए। पैरी मार गला काट दे, मेरे तीर मार के रोके। पैरी मार गला काट दे, तीर मार के रोके। अरे आ भी जा, रात ढलने लगी, वो चांद छुपने चला। आ भी जा, रात ढलने लगी, वो चांद छुपने चला। आ भी जा। ए महाराज, राज की शान है, होता है राजा का ताज। महाराज, तेरे सिर पर ताज नहीं, राज की तेग नहीं, कड़ा धर आया। न्यू बोल्या, सुणो, कड़ा धर आया, क्यों धर आया? ओए तिरिया नै को समझ सक्या ना। ओ तिरिया नै को समझ सक्या ना। एक भजन में दादा न्यू कहे, तिरिया अपनी ना होती चाहे कितने लाड लडा ले। अड़ै दादा मांगेराम पे। तिरिया नै को समझ सक्या ना। तिरिया नै को समझ सक्या ना। या जाति नौ रंगी सै। ढकै तै ढक ले लुंजपति नै, ना तै नंगी की नंगी सै। बैठी ऊपरी, बैठी ऊपरी ताज धर्या, खुट्टी तेग टंगी सै। सतरापण की होली जलगी, पिंगला बणी पतंगी सै। ओ, सतरापण की होली जलगी, ओ, पिंगला बणी पतंगी सै। उज्जैन शहर के दरबारां तै, उज्जैन शहर के दरबारां तै, चाल्या मुदब को तेरी बात गला काट दे, तीर मारे, छतरी मारे, आप सामने हो गए। पैरी मार गला काट दे, तीर मार दे रोक दे। पैरी मार गला काट दे, तीर मार दे रोक दे। अध्यात्म के शिखर को जिन्होंने चूम्या है, अध्यात्म के शिखर की सैर जिन्होंने की है, उन सब का बयान एक ही है। वे न्यू कहे, भाई, आत्मा अजर अमर है, जी लिकड़े है, ये मन चित बुद्धि अहंकार यो ही लिकड़े है, अर आगली बॉडी में यो ही फिट हो है। इन्हें कितना ही मैला कर ल्यो, कितना ही साफ कर ल्यो, थारी मर्जी है। मृत्यु तो बोले एक पड़ाव है, खत्म बात नहीं हुई। यात्रा समाप्त नहीं होती। यात्रा का एक पड़ाव है मृत्यु, दोबारा नए शरीर में सूक्ष्म शरीर ढल कै अगली यात्रा पै चल पड़ता है। अर इसीलिए आड़ै आके अपणे अंशी नै टोह ले सै, पाछले का लेण देण चुकावै सै। बोले, फलाणे नै फलाणा गंगा जी पै टोह ले। हर शरीर से तरंगें निकलती हैं, जिन दो की तरंग मैच कर जाती है, वो मित्र बन जाते हैं, नहीं तो विरोधाभास खड़ा हो जाता है। इतना ही खेल है। कर्म से गुरु, कर्म से चेला, कर्म से पूर्ण ज्ञान मिले, कर्मों के अनुसार जगत में पिता और संतान मिले। पाछला ए लेण देण है। बोले, सी टाइप का चार्जर तो सी टाइप का ही लगेगा, एप्पल आले में एप्पल आला ही लगेगा, दूसरा लगेगा ए ना, उड़ै जाणा पड़ेगा। चौथी कली है, न्यू निकाल देने। बोले, भाई आत्मा अजर अमर है तो फिर भाई वा राम आली, कृष्ण आली आत्मा कड़ै गई, दादा लख्मीचंद आली आत्मा कड़ै गई? देखो, संतों का बयान है, दो स्थिति में गर्भ मुश्किल है, ना तो गर्भ की करोड़ों संभावनाएं हमेशा तैयार रहती हैं। दो स्थिति में मुश्किल है, या तो बहुत उत्तम दिव्य बीज हो, दिव्य जीव हो, उसके लिए उतना ही दिव्य गर्भ चाहिए, उतने ही दिव्य माँ बाप चाहिए, उतना ही दिव्य गर्भ चाहिए जब वो जन्म ले। के निकृष्ट हो, उतना ही गिरा हुआ गर्भ चाहिए, उतने गिरे हुए माँ बाप चाहिए जब वो जन्म ले। बोला भाई, जैसे जांटी कांसी बणा दी श्री लख्मीचंद बामण नै। सती मात, सती मात शुद्ध भूमि चाहिए संत पुरुष के जामण नै। सती मात शुद्ध भूमि चाहिए संत पुरुष के जामण नै, जैसे जांटी कांसी बणा दी श्री लख्मीचंद ब्राह्मण नै। स्यामी पड़्या खेल है। आड़ै दादा मांगेराम कह है, बहुत अच्छे कवि के बेटे। ओए राम रसायन रमण लाग जा। अरे राम रसायन रमण लाग जा। राम रसायन, राम रसायन, राम रसायन रमण लाग जा। जब भक्ति पछड़ै सै। सती सती सतवादी।